ദശകം ഒൻപത് പരശുരാമ പരാഭവം വിവാഹഘോഷയാത്ര അയോധ്യയിലേക്ക് പോകുമ്പോൾ ഭടന്മാരുടെ മുന്നേറ്റത്തിന്റെ ചവിട്ടടിയിൽ ഉയരുന്ന പൊടിപടലം കേൾക്കുന്ന ശബ്ദം വീശുന്ന ചൂരൽ വടിയുടെ തിളക്കം എന്നിവ ഇടിമിന്നലിനെ അനുസ്മരിപ്പിക്കുന്നതിനാൽ മാളികകളുടെ മുകളിൽ മയിലുകൾ നൃത്തം ചെയ്യാൻ തുടങ്ങി പെട്ടെന്ന് ചുഴലിക്കാറ്റും ദുശഹനവും കണ്ട് തീർന്നവരോട് വസിഷ്ഠ മഹർഷി പറഞ്ഞു ഇത് ആദ്യം ഭയവും പിന്നീടുണ്ടാകാൻ പോകുന്നത് മംഗളവുമാണ് എന്ന് ശൈവചാപം ആരോ ഭഞ്ചിച്ചുവെന്നറിഞ്ഞ പരശുരാമന്റെ കോപമാണ് അന്തരീക്ഷത്തിൽ മാറ്റമുണ്ടാക്കിയത് ഘോഷയാത്ര തടഞ്ഞ് പരശുരാമൻ ശ്രീരാമനെ വെല്ലുവിളിച്ചു പരശുരാമന്റെ കയ്യിൽ നിന്നും ചാപം പിടിച്ചു വാങ്ങി വില്ലു കുലച്ചപ്പോൾ പരശുരാമൻ അഗ്നി സൂര്യന് എന്ന പോലെ തേജസ് തിരിച്ചു നൽകി തപസ് ചെയ്യാൻ യാത്രയായി ശ്രീരാമന്റെ ഘോഷയാത്ര അയോധ്യയിലേക്ക് തിരിച്ചു प्रस्थान् बहूनधमणीन् प्रचुरं च हेम हस्त्यश्वपत्तिरथमप्रतिमाश्च दासी दत्त्वा धनं ससुतसुतानां प्रस्थापितो दशरथो मिथिलाधिपेन सेनारजोखनतटिद्गुणवेत्रिवेत्रनानानकध्वनिनटद्वळभीमयूर्या स्वभ्रूवशां सुमहितां जनतां विकर्षन् बभ्राजिषे बहुमही मिथिलानगर्या उद्वाहवेशविलसद्वपुषः सुतान्व सद्वाह्नावृतिजुषो निकषासुताश्च मुद्वासितेन चरता विरसा तपोध्वाप्युद्यान दशरथेन हृदाभ्यमानि दुष्टानि लभ्रमण दुश्शकुनादिराज्ञा दृष्ट्वाधकष्टमनिमित्तमतुष्टिभाजा पृष्टोऽभ्यचष्ट पृतनाभयदां भवित्रीं पृष्ठानुधा विकुशलां विपदं वसिष्ठ कालारि हालाहलज्ज्वलनधूमळ हेलाटहासमुखरो हेलाट्टहासमुखरो मुनिराविरासीत् कालाग्निरुद्रसदृशोध तापालसे तव जाबा धातृसुतसूक्तिशतेऽप्यनास्ते भूपालवैरिणि मुनौ परुषाभिधायि या बालवृद्धमहिला जनताचकं ते अन्ते वसत्यपि हन्तु लितवान् महितं शरासम् अन्तर्हितक्वनु जिजीविषसीति वाग्भिः सन्ताडयन् भृगुपतिः स भवन्तमाप सत्वाधिकोऽप्यथ भवान् विनयं विवृण्वन् नत्वा गिरामुचितमुत्तरमीरयित्वा क्रुद्धा सपदि दिव्यधनुर्गृहीत्वा युद्धाय तत्र समनह्यदसह्यथामा शान्ते ततो भृगुपतौ तव साय स्वां तावदूर्ध्वगतिमाशु कान्ता जहर्षपृतना पितरौ जनाश्च क्लान्ताभिया जहृषतुर्जहृषस्तदानी लोकोपकारिनिहितं भृगुपुङ्गवात् स्वमाकृष्य धाम भानुमान्द्याम् आघोषितैर्वधिरयन् दिगिभानयोत्यां योग परिपाहि शोकात्